राम। हे राम राम की बात है, जमा रूठ गया। तने इसके कया बात से राम राम दिए, झंडू का तो दिल ए टूट गया। यो तो खुद ए जल रहा है। जलन की बात ना करे, जमा सता दे। मेरे ते प्यार ते बोलती रही है, इसका सुसरा के आग ला दे। मैंने क्या करना इसका? आइए मैडम ज्योति यादव जी, एक बार जोरदार ताली बजाइए, जोरदार ताली। एक बार के होया भाई, आमे रात ने प्रोग्राम करण लाग रे, मर पे जमा जुलम ढा दिया। पांच छह शरारती छोरियां ने गधे के पुंजड़ के पीपा बांध के मारी स्टेज कानी भजा दिया। मैं देखण लाग रह्या भाई, जमा साज रह्या, मारी स्टेज ऊंची, गधा उसे कानी भाज रह्या। भाज के रह्या भाई, जमा रड़ गया। मैं उसने रोकता, उसते पहला गधा स्टेज के तले बड़ गया। बड़ के गया भाई, जमा रड़ गई। मारी कलाकारणी गांदी गांदी गधे के ऊपरे पड़ गई। पड़ के गई भाई, जमा साज लिया। मैं देखण लाग रह्या, गधा मारी कलाकारणी ने लेके भाज लिया। मैं बोल्या, मरणा मंजूर है, जमा नी सताण देऊंगा। गधे, मेरा भी नाम झंडू है, कलाकारणी मैं भी नहीं ले जाण दूंगा। मन्ने याए बात कही बे, जमा ललकार दी, मेरा भी नाम झंडू है, मन्ने गधे पे छलांग मार दी। मार के दई बे, जमा सतागी, मेरे में बोझ घणा, गधे की जीभ ए बाहर आगी। आके गई बे, जमा साज लिया, गधा मारे ते भी बेशरम, दोनुआं ने लेके भाज लिया। भाज के लिया बे, जमा रड़ गया, अंधेरे में दिखा ही नहीं, गधा एक बीड़ी ही गाल में बड़ गया। बड़ के गया बे, जमा साज लिए, पीपा फरड़ फरड़ बोले, पाछे कुत्ते भाज लिए। भाज के लिए बे, जमा साज रह्या, पहली बार देख्या गधा 95 की स्पीड तै भाज रह्या। इतने में मारी कलाकारणी बोली, झंडू, मेरी दुनिया लुटे है, मन्ने बचा ले भाई, मेरे तो हाथ छूटे हैं। मैं बोल्या, हाथ छोड़ण की जरूरत नहीं, जमा लिपट जा। ये बोली, गधे पे तै पड़ के मर जाएगी, इसकी नाड़ के चिपट जा। मन्ने याए बात कही बे, जमा जकड़ लिए। मारी कलाकारणी ने डरदी डरदी ने गधे के कान पकड़ लिए। पकड़ के लिए बे, जमा साज लिया। गधे ने सोच्या, कौन सी आफत आएगी, और स्पीड तै भाज लिया। भाज के लिया बे, जमा रड़ गया। अंधेरे में दिखे ही कोनी, एक बीड़ा है घेर में बड़ गया। बड़ के गया बे, जमा झटक दी, मारी कलाकारणी जाके एक ताऊ की खाट धोरे पटक दी। पटक के दई बे, जमा जकड़ लिया। खड़्या होंदे मेरे ताऊ ने मारी कलाकारणी का हाथ पकड़ लिया। बोल्या, ओ बालकां की माँ, जमा सताई है, कल रोला करके गई थी, आज घेर में के लेण आई है? मैं बोल्या, के कर रह्या है बैरी, जमा जकड़ रह्या है? ओ ताऊ, या मेरी ताई कोनी, मारी कलाकारणी का हाथ पकड़ रह्या है। बोल्या, बेटे, बोलने की जरूरत नहीं, जमा दे दूंगा। आज ए पेंशन मिली है फौज की, सारे रुपये तन्ने दे दूंगा। मैं बोल्या, रुपये गए भाड़ में, और दे लिए। ओ फूफा, मारी कलाकारणी ने छोड़ दे, मेरी आज की कमाई तू ही ले लिए। या ये बात कही बे, जमा सतागी। इतने में रोला सुन के वो हमारी ताई भी आगी। आके गई, जमा रुटगी। हे, मैं कलाकारणी लेके भाज गया, वो मेरे ताऊ पे जुटगी, जुटगी। एक बार जोरदार ताड़ियां बजा दो, क्योंकि नए साल हो गए, सांग नहीं होया। गांव आले पूरे इकट्ठे हो गए, पंचायत कट्ठी कर ली। बोले, भाई, कई साल हो गए, गांव में सांग नहीं होया और सांग करवाना है। पांच सात आदमी बुजुर्ग बुजुर्ग सांगियां धोरे चले गए और सांगियां तै बोले, भाई, म्हारे गांव में 10-12 साल तै सांग नहीं हो रहा, थामने सांग करना है। सांगी बोले, जी कोई बात नहीं, आप लोग चलो, हम 2 दिन के बाद गांव में आ जांगे अर सांग करांगे बहुत बढ़िया। जिस दिन वे सांगी गाम में आए अर उनती बात करी, भाई सांग हम कल तै कर देंगे चालू। वो भगवान के इसे करणे होए, उस गाम में एक बटेऊ आ गया। आके सारे गाम में राम राम जी, राम राम जी। न्यू कहा, बटेऊ, तू तो सही टाइम पै आया है। कई साल पाछे म्हारे गाम में सांग होया आवे है, अर वो सांगी सांग करेंगे। इब वो थोड़ी घूंट ला रहा था अर बढ़ चढ़ के बात करने की उसकी आदत थी। बोल्या, वे के सांग करेंगे? सांग तो मैं करूंगा, इसा कर दूंगा, ना किसे ने करया होगा अर ना कोई कर सकता। एक काम करो, उन सांगियां ने भी कई साल हो गए होंगे लगातार सांग करद्यां ने, कई दिन हो गए होंगे, उनती भी कह दो 2-4 दिन का रेस्ट कर लेंगे। अर जो उनके साजिंदे हैं उनती कह दो आड़े छोड़ देंगे, सांग मैं करूंगा। गांव वाले ने सोच्या, भाई यो बटेऊ तो कसूता आ गया। एक तो गांव का बटेऊ, ऊपर तै बोल्या सांग मैं करूंगा। वो सांगियां तै गांव वाले बोले, भाई 2-4 दिन थाम रेस्ट कर लो, म्हारे यो गांव में बटेऊ आ रहा है, सांग यो करेगा। इब शाम का टाइम हो गया, उसके थोड़ी ही घूंट सी उतरी अर उन्ने देख्या, भाई तन्ने यो कह तो दिया, अर इब सांग क्यूकर करेगा? और डर डर में थोड़ी और मार आया। उसकी बढ़िया सेवा करी, बढ़िया खाणा खिलाया। इब आगे आगे बटेऊ अर पीछे पीछे पूरा गाम। लुगाइयां बाळकां ने ठा री, बुजुर्ग आदमी पीढ़ा, कोई खाट, कोई खटोली ले रहा। अर गाम तै 10-12 किलोमीटर दूर सांग था, जाके वो बटेऊ स्टेज पर चढ़ा दिया। खड़्या होंदे बोल्या, बात सुन ल्यो मेरी, जिसने जो भी मान सम्मान करना हो, इब्बे कर लियो, बीच में मौका नहीं मिलेगा। गांव वाले ने सोच्या, भाई बटेऊ तो कसूता ए सांग करेगा। एक तो सांग करेगा, ऊपर तै गाम का बटेऊ हो गया। किसे ने 1 रुपया, किसे ने 2 रुपये, किसे ने अठन्नी, किसे ने चवन्नी, क्योंकि उस टाइम तो इतना ही पैसा होया करता। स्टेज पर रुपया का ढू मार दिया। अर खड़्या होंदे बोल्या, बात सुन लो मेरी, आज सांग होवेगा राजा हरिश्चंद्र का। गाम आळा तो बोल्या, सुण रख्या है? गाम आळे बोले, हाँ, सुण रख्या है। बोल्या, सुण रख्या है तो कोई बात नहीं, सांग होवेगा सत्यवान सावित्री का। बोल्या, सुण रख्या है? गाम आळे बोले, हाँ, सुण रख्या है। बोल्या, सुण रख्या है तो कोई बात नहीं, सांग कल नै होवेगा। बोलो नगर खेड़े की जय। जय बोलकर तळै उतर गया। गाम आळे एक दूसरे कानी लखावैं, अरे इस मलंग का के करां? इनती वो सांगी भी दबा दिए अर इन्नै आप भी सांग नहीं करया। इब वो उसका तो वो काम, उतरया अर अपणा चल पड़्या। आगे आगे वो, पाछे पाछे पूरे गांव की पंचायत, कि कोई लुगाई पड़ जाए, कि उस टाइम कड़े लाइटें थी, हैं, कड़ियां छड़ियां में बड़ जाए, कड़ियां सूळां में बड़ गई लुगाइयां। गाम में आके गाम वाल्यां ने पंचायत कट्ठी कर ली। बोले, बात सुन लो भाई, वे सांगी तो इसने दबा दिए, चाहे यो कल नै क्याहें का भी सांग करियो, जे एक ने भी न्यू कह दिया नी, सांग सुण रख्या है, इस मलंग का कुछ नहीं बिगड़ता। यो फेर जय बोल देगा अर जय बोल के उतर के चल पड़ेगा। पूरे गाम ने प्रण कर लिया, वचन ले लिया कि भाई चाहे यो कल नै क्याहें का सांग सुणाइयो, न्यू ही नहीं कहंदे कि कोनी सुण रख्या। इब उसका तो वो काम, सुबेरे उसके थोड़ी उतरी, उसके रिश्तेदार बोले, रिश्तेदार, तन्ने तो म्हारी गाम में बेइज्जती करा दी। बोल्या, क्यों बेइज्जती करा दी? बोल्या, तन्ने वे सांगी भी दबा दिए, ना तन्ने सांग करया, ना कुछ और, जय बोल कर उतर के चलदा बण्या। बोल्या, कोई बात नहीं, आज सांग करूंगा। इसा करूंगा, दुनिया में ना किसे ने करया होगा अर ना कोई कर सकता। इब गाम का बटेऊ था, कुण का बटेऊ था, थोड़ी घूंट मराई, आच्छी सेवा करी, जाके तख्त पे फिर धक्का सा चढ़ा दिया। खड़्या होंदे बोल्या, बात सुन लो मेरी, जिसने जो भी मान सम्मान करना हो, इब्बे कर लियो, बीच में मौका भी नहीं मिलेगा। किसे ने अठन्नी भी नहीं दी। खड़्या हो गया, बोल्या, बात सुन लो मेरी, आज सांग होवेगा महाभारत का। गाम आला तो बोल्या, सुण रख्या है? गाम आले बोले, कोनी सुण रख्या। बोले, नहीं सुण रख्या तो सुणियो भी ना, क्योंकि महाभारत में भाई ने भाई मारे है। बोलो नगर खेड़े की जय। तो भैया, कई बार ऐसे भी जय बोल जाती है। तन्ने बच्चे पालने हैं, तू अपना फर्ज निभा ले, और तो तेरे काम बस का नी, थ्री व्हीलर किराए पे लेके चला ले। मन्ने थ्री व्हीलर किराए पे ले लिया भाई, मौके का फायदा ठाण लाग रह्या। मन्ने मिलगी बुकिंग, मैं बहरोड़ छोड़ण आण लाग रह्या। बुकिंग छोड़ के चाल्या भाई, जमा थ्यागी। दिन छिपू छिपू करे, रोड पे तीन बुढ़िया आगी। मैं भी आई था भाई, थ्री व्हीलर ओड़े रोक दिया। मेरा तो नाम झंडू है, अगला ए ब्रेक ठोक दिया। मैं बोल्या, कड़े जावेगी ताई, और लेट जा, तेरे पे तो भाड़ा भी घाट लेऊंगा, मेरी थ्री व्हीलर में बैठ जा। मन्ने एक ते कह्या भाई, जमा रेठ गी, आई तीनों बुढ़िया थ्री व्हीलर के भीतर बैठ गी। मैं भी आई था भाई, जमा सजा लिया, मेरा भी नाम झंडू है, थ्री व्हीलर 100 की स्पीड तै भजा लिया। भजा के लिया भाई, जमा रूठ गी, आया ब्रेकर लाग्या झटका, बैरण की कपलिंग टूट गी। कपलिंग के टूट गी भाई, जमा जकड़ लिए, सापट घूमण लाग रे, उसने वे ब्रेक आले पाइप पकड़ लिए। पकड़ के लिए भाई, जमा रूठ गए, लाग्या झटका, वे पाइप तो जड़ में तै टूट गई। टूट के गए भाई, जमा साज ली। मैं भी क्यां गल्ला कंट्रोल करूं, थ्री व्हीलर दुणी तेज तेज भाज ली। एक ऊंट की रेहड़ी जावे अर जमा छाण लाग रह्या, मेरे भी दीदे पाट गया, आगे तै ट्रक आण लाग रह्या। अर वे बोली बुढ़िया, रे झंडू जमा ललकारेगा, डेढ़ के बीच एक ने तो छोड़ दे, तीनुआं ने मारेगा। मैं बोल्या, तू चिंता ना करे, जमा रोड़ दूंगा, मेरा नाम झंडू है, इसका ईब हैंडल मोड़ दूंगा। मन्ने हैंडल मोड़ दिया भाई, जमा लसगी। किले में पाणी दे रख्या, थ्री व्हीलर उसके मैं फंसगी। फंस के गई भाई, जमा दड़गी। मैं चिपट गया हैंडल के, तीनों बुढ़िया चिक्कड़ में पड़गी। पड़ के गई जमा लिपटगी, बोली झंडू तो सूखा है, तीनों मेरे चिपटगी। मैं बोल्या, चिपटण तै काम नी चलता, और रेड़ दो, मैं भी घरां जाके नहा लूंगा, मन्ने भी चिक्कड़ में गेर दो। इब एक बार जोरदार ताड़ियां तो बजा दिया करो। आइए अब। बोलूंगा तो बुरा मान जाएगा। अरे, बुरा मानने की बात नहीं, बेशक ललकार ले, हम भाइयों को कभी नहीं छोड़ेंगे, चाहे छाती में तू हथड़ मार ले। फिर एक काम करके दिखा जब मानूं। के? तू भी साथ में, तीनों का डांस होगा फिर। मेरा तो डांस कसूता है, जमा रुका है। हाँ। मेरी हालत थोड़ी खराब है, मेरी कुल्ली दुखे। कोई ना, तेरी नई कुल्ली घलवा दूंगा कृष्ण जी तै कह के। अरे कृष्ण जी तै तो घलवा देगा, सब कुछ मरोड़ दी। हाँ। अरे बच रही है, मार के थापी लुगाई ने, आडिये तोड़। चल तू ऊपर ऊपर ताल लिए। भाई, झंडू का डांस देखोगे? हाँ, ऊपर। ताली बजा के एक बार जोरदार ताली। आइए। हाँ। ये ज्योति यादव और झंडू का डांस और मेरा एक गाना इंस्टाग्राम पे बड़ा वायरल हुआ, आपको अच्छा लगे तो ताली बजा के आशीर्वाद देना, उसी गाने पे मैं डांस करवा रहा हूँ। आइए। 20 किलोमीटर ही चल्या था, मन्ने देख्या एक बस का एक्सीडेंट हो रह्या। मन्नै गाड़ी रखवाई, गाड़ी रखवा के नीचे उतर के मैंने सोचा, झंडू देख बस के नीचे कौन आके मर गया, लेकिन देख नहीं पाया, क्योंकि आदमी बस नै चारों तरफ तै घेरे खड़े थे। मन्नै भी सोचा, झंडू, उरे भी अपनी कलाकारी दिखा अर अपनी कलाकारी के दम पे देख, बस के नीचे कौन आके मर गया। मैं एक साइड में खड़्या होके अर जोर जोर तै दुहात्थड़ लाग्या मारण। रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तळै आके मर गया, मन्नै देख लेण दे। मेरी बात सुन के पांच सात आदमी मेरे कानी लखाए अर मन्नै देख के न्यू बोले, ये तो झंडू है। उनकी बात सुन के मेरे में और जोश आ गया। मैं और जोर जोर तै लाग्या चिल्लाण, रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तळै आके मर गया, मन्नै देख लेण दो। मेरी बात सुन के पांच सात आदमी बस के आगे तै हट गए अर मेरे तै बोले, आज झंडू भाई तू भी देख ले। मैं उनकी बात सुन के खुश होके अर भाज्या भाज्या गया। आगे जाके देख्या, तेरी के गधा मरया पड़्या है। तो आइए अब। ले जमा सतावे है, ताऊ और भी तो बैठे हैं, तू क्यां तै एड्डी ठावे है? हाँ, देख ली तेरी हालत, अपना दिल बहला दूंगा, गुस्सा ना होए, इन्हें का नंबर लवा दूंगा। ओहो, जुल्म हो गया, जमा ले रहे है। घरां ताई भी दिखे है, उरे चश्मे पे कपड़ा फेरे है। आइए अब आपके बीच में। और कलयुग आ गया के पाप कमाण लागी। गामां में तो फिर भी ठीक है, शहरां में तो लुगाई भी चोरी करण जाण लागी। एक दिन रात के 12 बज रे, मौके का फायदा ठागी। मैं घरां खटोली में लांबा पड़्या, म्हारे घरां एक लुगाई चोरी करण आएगी। मैं भी आई था भाई, जमा सींच ली। मैं कौन सा सूत्या था, जाण के एक आंख मीच ली। मीच के ली भाई, जमा रड़गी। उसने सोच्या झंडू सूत्या है, मेरे धोरे को म्हारे कमरे में बड़गी। बड़ के गई भाई, जमा सता लिया। मैं खटोली में लांबा पड़्या देखूं, मेरी बहू के संदूक का कुंडा ऊपर ठा लिया। ठा के लिया भाई, जमा साज ली। मेरी बहू के काढे जेवर, वा तो ओड़े तै तोली तोली भाज ली। मैं भी आई था भाई, जमा साज लिया। मैं कौन सा सूत्या था, मैं भी उसके पाछे लाग लिया। मखा आड़े तो कोई छुटा देगा और जकड़िए, झंडू इसने जाके आगे चुराहे पे पकड़िए। या ए बात सोची भाई, जमा साज ली। उसके शक हो गया कोई मेरे पाछे है, वा दूसरी गाल में को भाज ली। मैं भी आई था भाई, जमा साज लिया। मेरा भी नाम झंडू है, मैं दूसरी गाल में को भाज लिया। भाज के लिया भाई, जमा ललकार दी। मेरा भी नाम झंडू है, भाज के सीधी कैंची मार दी। कैंची मार दे जमा दड़गी, पैर में पैर उलझ्या, वा तो ओड़े लांबी पड़गी। पड़ के गई जमा दड़ गया, मेरी भी लागी ठोकर, मैं भी ऊपरे पड़ गया। पड़दे बोली, रे झंडू जमा ललकारेगा, ला ले जा तेरी बहू की टूम, मन्ने जीते मारेगा। मैं बोल्या, टूम भी तेरी है और दे दूंगा। हे, तू 5 मिनट ना बोल, तन्ने 100 का और दे दूंगा। तो चुटकुले ऐसे बन जाते हैं। बच्चे पालने हैं, तू और टोल ले, और तो तेरे काम बस का नहीं, तू साइकिलां की दुकान खोल ले। मन्ने साइकिलां की दुकान खोल ली भाई, मौके का फायदा ठाण लाग री। एक लुगाई नया ले री साइकिल, पाए पाए आण लाग री। मैं बोल्या, ए के हो गया बोली, क्यूकर राले है? तू नया ले री साइकिल, पाए पाए क्यां तै चाले है? बोली, के करूं झंडू, ए दुतकारे हैं, कुत्ते साथ तो देंदे नहीं, बस झटके झटके मारे हैं। मैं बोल्या, तू चिंता ना करे, जमा टाल दूंगा, मेरी दुकान में बतेरे कुत्ते हैं, एक तेरे साइकिल में घाल दूंगा। बोली, कुत्ता तो घाल देगा और मुंह खोल है। रे झंडू भाई रोए, इसका के करेगा, यो सेंटर एक्सल भी बोल रहा है। मैं बोल्या, तू चिंता ना करे, जमा टोल दूंगा। मर मर के छीली हथौड़ी इसकी ईब कटोरी खोल दूंगा। मैं भी आई था, मैं जमा टोल दी, मर मर के हथौड़ी मन्ने उसकी वा कटोरी खोल दी। खोल के दई, जमा रूठ रही है। मैं बोल्या, ये तेल ताल कोनी दुआया के, गोली तो सारी फूट रही है। बोली, कोई नहीं झंडू, और टाल दे, तेरी दुकान में नई गोली होंगी, तू वह घाल दे। मैं बोल्या, गोली तो है, जमा रुक रहा है, मैं तो तेल ला के घाल सकूंगा, इस मेरा मुक रहा है। तो आइए, अब प्रोग्राम आपके बीच।